देखिए आगमन हो गलो मुख्य अतिथि जिज्ञासा जूही के, इनके चलते देरी हो रहा। इधर बधाई कार्यक्रम के भी तैयारी धूमधाम से चल रहा। शिक्षक गौतम कुमार और शिक्षिका डॉक्टर अंशुमाला के छोटी पुत्री जहानवी सिन्हा आयुष चिकित्सक बन गई ना, इनका योगदान भी हो गए हॉस्पिटल में। देखो उनकर मम्मी यानी डॉक्टर अंशुमाला जी चंदन टीका लगा रही थी ना, और इन्हें आंटी भी उनकर, और इन्हें देखो आंटी अंकल डॉक्टर सुधीर कुमार और संगीता सिन्हा भी आशीर्वाद दे रही थी ना। ये भी चुनलखिन के मंझले अंकल और आंटी के द्वारा भी आशीर्वाद मिलले। कहे के मतलब कि जे भी टोला पड़ोस गांव जवार इन्हें देखो भाई सब में कितना खुशी के माहौल है। खूब मिठाई खिलेलखी खुशी के मौका पर और खुशी के इजहार कैलखी बहन के डॉक्टर बने पर। एकर अलावा भी और भी जे आस पड़ोस के हित कुटुम्ब यानी टोला जवार के लोग सुनलखी, गांव के लोग सुनलथिन, सब लोग गुलदस्ता लेके कोई फूल के माला लेके एलथिन बधाई देवे ले। आखिर इ खुशी के मौका पर हर लोग चाहलखी की शरीक होके बधाई दिए। चलिए बहुत बहुत धन्यवाद। आप जो भी जनता जनार्दन आएगा उसको निस्वार्थ भाव से सेवा करना है, क्योंकि डॉक्टर का कर्तव्य है मानवता की रक्षा करते हुए उसका सेवा करना। धन्यवाद। एकर अलावा भी देखो और इनकर गांव सुंदरा से भी लोग आ गलखी, इनकर बचपन के दोस्त भी आके बधाई दिलथिन। कहे के मतलब जे भी हित कुटुम्ब अलखिन, देखो डॉक्टर साहब आ गलखी, डॉक्टर मनोज कुमार इनकर पत्नी माला पेन्हा रलखी, भी शिक्षिका हखी, यानी शिक्षक और शिक्षिका के जमात एकदम पूरा हले डॉक्टर बने पर सवाल हलखी देवे ले गांव घर से बताइए दिलियो पहले ही। ओकर बाद अंतिम में जितना लोग सब अयलथिन हल सब एगो सुंदर सा फोटोग्राफी करवेलखिन एकदम सामूहिक, ताकि ई यादगार पल रहे। कोई मिठाई खिला रलखिन तो कोई माला पहना रलखिन, कोई गुलदस्ता दे रलखिन। सब लोग सामूहिक फोटोग्राफी करके अपन अपन कैमरा में फोटो कैद कैलखिन।